अस्सलामु अलैकुम वरहमतुल्लाहि वबरकातुहू। सामिन किराम, मुबारक कश्मीरी तुहंदिस खदमतस मज बे हाजिर। वलियो आज बोजनाव तह हूनिस तो सह सज कत बात। सहन पृछ हूनिस अकि दो ऐ कोता तो क्युथ छुथन इंसान प्रजनोमुत। हून वोनस येल इंसान कंस वस पाय समझन छु तो तस छु ये इंसान हून वनान, यानी योहै हून हिउ छुक। सहन वोनस क्या ऐ छुता तेल अमिस इंसानस कह बच्चे खियोमुत। हून वोनस ना। सहन कोर ब्याक सवाल, तेल मा छुत इंसानस धोख दितमुत। हून वोन बे ना। सहन वोनस क्या ऐ मा इंसानस तेल खून चोमुत। हून दित बे नकारस मज जवाब। सहन वोनस क्या म्याने हमले विज ऐ इंसान बचोमुत। हून वोनस आ जनाब आ। सहन वोनस बे ये इंसान क्या छु बहादुरस तो हुशार जहनस वनान। हून वोनस तिम छु बहादुरस तो चालाकस सह वनान। सहन वोनस जवाब क्या ऐ वोनी ना असे आदन काले अस सत रोज सह बनित, मगर ऐ न्यूथ इंसानन हिफाजत करनु ठेक। ऐ कोर ठेकदर बनन पसंद। अस यहिंद बच्चे चारवाई मारन तो खून चवान, यहिंदिस मेहनतस फान करान। यूत करन पत्त छु इंसान अख अस खोचान, बे पन्निस बहादुरस तो हीरोस सह वनित पेश करान। ऐ पजी हेचुन तो समझुन ज इंसान छु पन्नन जलादन तो कातलन निश कल झुकित तो नमरित पकान, येल कि जन पन्नन हमदर्दन तो वफादारन हंज हमेशा रोदमुत तवहीन करान तो रोज ते। दिव इजाजत, तुहंद वफादार, तुहंद रुत कांचन वोल यार मुबारक कश्मीरी तो शाह मुर्तजा। अस्सलामु अलैकुम वरहमतुल्लाह।